मोर आखिया करे पशुराज सिंह मो नंदिनी गाय के मारी खाई दबो मु आश्रम को एकुटिया फेरबी गुरु वशिष्ठ धाई आसीबे तू आसिलु मो नंदिनी गाय काई गुरु पत्नी अरुंधति धाई आसीबे तू आसिलु मो नंदिनी गाय काई मुबा प्रतिज्ञा करिछि मो सूर्य वंशरे कलंक लागि जीवो यळिक जीवन राजा दिलीप कांदी कांदी डाकले हे पशुराज अरे मु जदि तुमको ये गाई मांस परिवर्ते मनीष मांस दिए खाइबाकू ये गाई रक्त परिवर्ते मनीषर ताजा रक्त दिए पीबाकू आउ गाई कलिजा परिवर्ते मनीषर कौलिया सत्य कलिजा दिए खाइबाकू तू कौन मो नंदिनी गाय की छाड़ी दबु पशुराज तू मो नंदिनी गाय की छाड़ी दबु पशुराज सिंह कहला अरे एड़े बड़ जंगल तू मनीष मांस आनिबु कोठु आनिबु ए राजा हां हां ना आउ कोठु आनिबि अरे मो नंदिनी गाय बक्ष देशर झांप दे मो बक्ष देश मो छाती की चिरी दे कोलिया कलिजा खाई दे सत्य मांस खाई ताजा रक्त पी तोर क्षुधा तृषा निवारण कर मो मां पशुराज सिंह कहले राजा ए राजा सामान्य गाय पाई तू निज जीवन को बलिदान दे देबु निज जीवन को दे देबु कहू बे हाथ जोड़ी देले राजा दिलीप कथा गाई सामान्य ऊपर नहीं ना ना ये गुरु वशिष्ठकर होम धेनु कामनार धेनु अरे मु केमिति गुरु वशिष्ठ को निकट रे सत्य करिछि अरे मो जीवन देई गाई की रखी ए पशुराज मु तते नेहुरा होउची अरे मो नंदिनी गाई की छाड़ी दे देई पड़ मो छाती चिरी दे कौन या कलिजा खाई दे सत्य मांस खाई तोर क्षुधा तृषा निवारण मालू एतिकी बेले पशुराज सिंह कहला राजा आउ जद्यपि तू गोटे गाई पाई निजर देह को मते दान दबा जा तो हस्तर अस्त्र शस्त्र अस्त्र शस्त्र किसी दूर फिंगी दे तल को मथानत करी मो सम्मुख रे बस आउ ये नंदिनी गाई ऊपर तो छाती ऊपर को झांप प्रथमे तो छाती की चिरी कौलिया कलिजा खाई ताजा रक्त पीबी सत्य मांस खाई मोर क्षुधा तृषा निवारण मालो ये ताहा है बोली धनुर्बाण धरिले राजा गोटे गोटे चलिले मने मने चिंता करुछ मो रानी सुदक्षिणा पछे वैधव्य जंत्रणा
ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଆସିଛି ପ୍ରଜାମାନେ କରୁଛନ୍ତି କ'ଣ ତା ମୁଁ ଜାଣିନି କାହିଁକି ମୋ କୂଳ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ଇଏ ପୁଅଟିଏ ପାଇବା ପାଇଁ ଆଉ ଯଦି ସିଂହ ମତେ ମାରି ଖାଇଦବ ମୋ ସତ୍ୟ ତ ରହିବ ମାଲୋ କିଛି ଦୂରରେ ଧନୁର୍ବାଣ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ରାଜା ତଳକୁ ମୁହଁ ପୋତି ପଶୁରାଜ ସିଂହ ସମ୍ମୁଖରେ ବସିଛନ୍ତି ତାହା ହେଉ ବୋଲି କେଶରୀ ହସ୍ତ ହୋଇଲା ମୁକ୍ତ ଧନୁର୍ବାଣ ଫିଙ୍ଗି ରାଜନ ଅଧ ମୁଖେ ପ୍ରସ୍ତୁତ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ବସିଛନ୍ତି ସମୟ ଗଡ଼ି ଚାଲିଛି ଆଉ ପଶୁରାଜ ସିଂହ ରାଜା ଦିଲ୍ଲୀପଙ୍କ ଉପରକୁ ଝାମ୍ପ ଦଉଛନ୍ତି ରାଜା ଦିଲ୍ଲୀପ ନେତ୍ର ମୁଦ୍ରିତ କରି ଡାକୁଛନ୍ତି ଏ ପଶୁରାଜ ଆଉ କାହିଁ ବିଳମ୍ବ କରୁଛ ଝାମ୍ପ ଦିଅ ମୋ ବକ୍ଷକୁ ମୋ କଳିଆ କଲିଜା ଛିଣ୍ଡେଇ ଖାଅ ତାର ରକ୍ତ ପିଅ ସତ୍ୟ ମାଂସ ଖାଅ ମାଲ ଆଉ କଣ ପଶୁରାଜ ସିଂହ ଝାମ୍ପ ଦଉଛି ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ଶୁଭୁଛି ସାଧୁ ରାଜା ଦିଲ୍ଲୀପ ସାଧୁ ରାଜା ଦିଲ୍ଲୀପ କଣ ଚିନ୍ତା କଲେ ଶୁଣିଲାଣି ଶବ୍ଦ ଆଖି ଖୋଲି ଚାହିଁଲା ବେଳକୁ ସିଂହ ଫିଙ୍ଗ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି ନନ୍ଦିନୀ ଗାଈ ଦୁଇ ଗୋଡକୁ ଉପରକୁ ଟେକି ଦେଇ କତା କତା ଲାଳ ଗଡେଇ ଦଉଛି ପଶୁଙ୍କର ଧର୍ମ ବା ଲେହାଲେହି ଗୋଟିଏ ପଶୁ ଯଦି ଅନ୍ୟ ଏକ ପଶୁକୁ ଚିହ୍ନିଥବ ସ୍ନେହରେ ଚାଟି ଧାଇଁ ଆସିଲା ନନ୍ଦିନୀ ଗାଈ ଧାଇଁ ଆସିଲା ସ୍ନେହରେ ରାଜା ଦିଲ୍ଲୀପକୁ ଚାଟି କହିଲା ହେ କୋଉ ସିଂହ ମତେ ମାରିବ କୋଉ ସିଂହ ମତେ ମାରିବ ମୁଁ ଚାହିଁଲେ ହଜାର ହଜାର ସିଂହ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ହଜାର ହଜାର ହାତୀ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ହଜାର ହଜାର ଧେନୁ ଗାଈ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ହଜାର ହଜାର ଅଶ୍ଵ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ମୁଁ ପୁରା କାମନାଳ ଧେନୁ କାମ ଧେନୁ ମତେ କୋଉ ସିଂହ ମାରିବ ମୁଁ ତତେ ପରୀକ୍ଷା କରୁଥିଲି ତୁ ପ୍ରକୃତରେ ମତେ ଭଲ ପାଉଛୁ ନା ପୁଅଟିଏ ପାଇବୁ ଯାହା ହଉ ମୋ ମା ସୁରଭି ତତେ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲା ହବୁ ମୁଁ ମୋ ମାର ଅଭିଶାପକୁ ଖଣ୍ଡନ କରି ମୋ ସ୍ତନରୁ କ୍ଷୀର ସ୍ରବୁଛି ନେଇଯା ରାଣୀ ସୁଦକ୍ଷିଣାକୁ ଦବୁ ରାଣୀ ସୁଦକ୍ଷିଣା ସୁଦସ୍ନାନ କରିବା ପରେ ନିଶ୍ଚୟ ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ହବ ଇଏ ତତଃ এই শ্লোকরে কালিদাস বীজ গোপন করলে ততঃ সমানীয় মানিতার্থী অস্তৌ সহস্তার চিত্তবীর সস্য কর্তায়াং মনন্ত কীর্তি দক্ষিণায়াং তনয়াং যজাতে যৌ সন্তান সৃষ্টি হব বংশস্য কর্তায়াং মনন্ত কীর্তি সে পুয় হব বংশর কর্তা অনন্ত কীর্তি যুগ যুগ পাই কীর্তি রহিব মো মা যৌ সূর্য বংশরে রামচন্দ্র মর্যাদা পুরুষোত্তম রঘুকুল তিলক রাম জন্ম নেবে কেহি কহিবেনি রাম বংশ অজ জন্ম হেবে কেহি কহিবেনি অজ বংশ মাল দশরথ জন্ম হেবে কেহি কহিবেনি দশরথ বংশ ইয়া পরে রঘু জন্ম হেবে রঘু কীর্তি মো মা অগম্য সুন্দর কাহিনী পুরাণ কাহিনী পুরুণহীনী তড়পতরি রহিছি লেখা রাম বলি খুঁজি নুয়া রামায়ণ মথারি লগি কলঙ্ক টিকা নাহিকা ঝগড়া করিলা বিচার জীবন আকাশে উঠিলা ভার মিধাতা বিধিরেরা মিধাতা বিধিরেরা কলনা গবাস শ্রীরাম বনবাস কাহিনী শেষ রাম বনবাস কাহিনী শেষ ছিলে বসি পণ্ডিতে হে মোর তেরি দেই করি কাম রাম বনবাস কাহিনী শেষ ইয়ে তাহা তাহা পুরা ন্যায় মান সবু হই গলা আলোচনা রাম বনবাস কাহিনী শেষ হয়ে দোষ ত্রুটি ଥିଲେ ক্ষমা দেবে মতে মুখরা তুম্ভ সন্তান রাম বনবাস কাহিনী শেষ ইয়ে সব
ମହାବାହୁ ଆନନ୍ଦ ସାଗର ବିଶ୍ୱତର ବାହାରରେ ହରି ବଳ ହରି ସମଗ୍ର ବିଶ୍ୱର ଦୁଃଖ ଦୂର ଦୂର